नमस्कार प्रिय श्रोताओं, दिव्य शक्तियों में आपका स्वागत है। आज का यह श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः मंत्र धन, सौभाग्य और सकारात्मक ऊर्जा को आकर्षित करने में सहायक माना जाता है। श्रद्धा से 1008 बार सुने और माता की कृपा अनुभव करें। श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः। श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः। श्रीं ह्रीं क्लीं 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 महालक्ष्मी नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। माता महालक्ष्मी की कृपा आप सभी पर बनी रहे। कमेंट में जय माँ लक्ष्मी अवश्य लिखें। चैनल को सब्सक्राइब करें। अगली साधना में फिर मिलेंगे। नमस्कार।